अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुज़िल्ल लहु व मन युज़लिलहु फला हादिय लहु व नशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु व ला नज़ीर लहु व ला वज़ीर लहु व ला मिस्ल लहु व ला मिसाल लहु व नशहदु अन्न सय्यदना व सनदना व हबीबना व हबीब रब्बिना व शफीअना व मौलाना व अत्क़ाना व अज़काना व अरफ़अना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अम्मा बादु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैत्वानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम मुहम्मदुर रसूलुल्लाह वल्लज़ीन मअहु अशिद्दाउ अलल कुफ़्फ़ार रुहमाउ बैनहुम तराहुम रुक्अन सुज्जदन यब्तगून फ़ज़लन मिन रब्बिहिम व रिज़वाना सदक़ल्लाहुल अज़ीम। गुज़िश्ता जुमे के द रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वसी हज़रत हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु पर मनाक़िब व फ़ज़ाइल बांधे लगा शान गुफ्तगू शुरुआत अहादीस मुबारक द रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम परना के चूँकि आगा रोज़ आगा जुमा पर 10 मुहर्रम रातलानु पर 10 मुहर्रम बांधे हज़रत इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु शहादत वाक़या पर करबला की पेशो पकार खुदा टिदा अवल दा हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु हज़रत हसन हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु वालिद मोहतरम दाग़ तज़किरा मख के शुआ लेकिन दाग़ द शहादत द तारीख़ मुनासबत सर मंगावल दाग़ी तज़किरा मख के का ननुमा मुनासबत सरा द हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु मनाक़िब ज़िक्र को अहादीस द रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु ता सुमरशान शौकत फजीलत मर्तबा रफ़ात दा अल्लाह रब्बुल इज़्ज़त सुमर वर्कड़ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु तो फरमाइलु अंत मिन्नी बिमंज़लत हारून अलैहिस्सलाम ज़मान अदा से
لکه څنګه چې هارون علیه السلام د موسی علیه السلام نه وروسته د هغه وزیرو د هغه ملاتړو، لیکن زمانه وروسته پیغمبر ناراضي، زمانه وروسته پیغمبر ناراضي. نو دا مطلب نه چې څنګه هارون علیه السلام پیغمبرو نو دا سیالی سے ومنا نبی علیہ السلام دغلطه کې د دې شبهه رد کو چې نه څوک دا وایي استان ارستو حضرت علی رضی الله تعالی. بل د دې حدیث مطلب هم دا نه دی چې د نبی علیہ السلام نرستو درجه د علی صاحب شیطان استمخ کې جمعو کې داغه تذکرہ شو او داغه بیان شو چې څنګه صحابه کرام فرمایي رسول الله صلی الله علیه وسلم ژوند دیو او موږ بداسي چې ابوبکر او عمر او عثمان او علی، یعنی دغه مرتبه رسول الله صلی الله علیه وسلم پس اوله درجه هغه د حضرت ابوبکر صاحب، بیا د عمر سے، بیا د عثمان سے، او بیا د علی سے. د حدیث مقصد دا دی لکه څنګه چې هارون علیه السلام د موسی علیه السلام رور، د موسی علیه السلام لاتړو، دغه ته لکه رستو حدیث کې ورش چې حضرت علی رضی الله تعالی عنہ ہوتا نبی علیہ السلام فرمایلو انت اخی فی الدنیا والآخرہ، ته زماروري په دنیا او په آخرت. نو چې څنګه هغه ورو د موسی علیه السلام دغه ته زما د ترزوی او زماروري یعنی دین کې زما سره سي لاته. حدیث دغه مقصد هغه خلک غلط بیانوي بیا چې ګوره دا درجه خود نبی علیہ السلام پسې د حضرت علی صاحب او داته ابو بکر رضی الله تعالی عنہ په زور واغست او عمر صاحب په زور واغست. داغه خو یو الزامی جواب دار چې یو سړی وایي چې د علی صاحب درجه د حضرت عمر او ابو بکر نه بروا، د حضرت عثمان نه بروا، او ته وداته حضرت ابو بکر په زور واغستا، بیا علی بہادر پس شو، علی رضی الله تعالی عنہ بہادر پس شو. تو خو هغه بہادر وکنا شجاعت او پای کې زړورتیا داغه حق هغه یو سړی اخلي او دی ورته ګوري خوشو به کنه. دا اسی دا خلکو خبرې دي چې هغه نه دین سره تعلق شته، نه اسلام سره، نه قران سره. هغه رنګ علی رضی الله تعالی عنہ تا رسول الله صلی الله علیه وسلم فرمایلی، علی سے پخپل فرمای